बुधवारे यद्मन्नदे धम्मा भवत्यनुष्टघो सहस्राक्षसते कल्याणं काश्यवो नः सुमना भव नमस्त आयुधायानां ददाय विष्णवे उमाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतमानो यदगम्मान उक्षन्तमुतमानो उक्षितम्मा प्रियास्तन्वो रुद्ररेरिकः मानस्तु केतनजे मान आयुके मानो गोकुमानो अश्वे भूरेरिकः मानो पेरानुद्रभामिनो वदेरहविकमन्दः सदमिदवा नमो हिरण्यबाहवे सेनाञ्च दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेभ्यः वयोलां पतये नमो नमः सुखेन्द्राय श्रीमते पतीनां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो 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 बब्लुषाय व्याधिने नाम पतये नमो नमो पतये नमो नमः नमो रोहिस्ताय सपदे वृक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वारिस्त्र ओघदीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय वृक्षाणां पतये नमो नमः भोगाय द्वन्द्वयते पतेनां पतये नमः भवते सत्त्वानां पतये नमो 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 कृष्णासत्त्वानां पतये नमो नमः सहमानानित्यादीने अभ्यादीनां पतये नमो नमः पतये नमो नमो निजेरविपरिचरायारण्यानां पतये नमः नमः वञ्चते परिवञ्चते सायुनां पतये नमो नमो निखङ्गिने कुदिमते कृष्णानां पतये नमो नमः नमः गोजभ्यो मृणानां पतये नमो नमो श्रीमद्भ्यो नक्तञ्जलभ्यो विक्रन्दानां पतये नमः नमः उष्णीकिरे गिरिकुलहञ्चानां पतये नमो नमः इकुमरिहोदनवाय पृष्ठवो नमो नमः नमान्वानेभ्यः प्रतिदधाने वस्तवो नमो नमः आयुषभ्यो जगच्चवो नमः नमः विशुद्धभ्यो वेद्यश्चवो नमो नमः स्त्रिभ्यो जागद्भ्यश्चवो नमो नमः आनेभ्य आसीने वस्तवो नमो नमः तिष्ठभ्यावद्भ्यश्चवो नमो बापू नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्चवो नमो नमो श्वेभ्यो श्वपतिभ्यश्चवो नमो नमः हतिभ्यश्चवो नमो नमो पासो पड़ी नहीं पासो पड़ी नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्चवो नमो नमो गच्छेभ्यो गच्छवदिभ्यो नमो नमो विलोकेभ्यो विलोकेभ्यो नमः नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्चवो नमो नमो रथेभ्यो अरथेभ्यश्चवो नमो नमः संग्रभ्यः संग्रहितृभ्यश्चवो नमो नमो महद्भ्यो यर्भगेभ्यश्चवो नमः नमस्तुभ्यो रथकारेभ्यश्चवो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्चवो नमो नमो मृगादेभ्यः पुंस्तेभ्यश्चवो नमो नमः श्वानेभ्यो मृगायभ्यश्चवो नमो नमः नमः श्वभ्यः श्वपतिभ्यश्चवो नमो नमो भवाय च रुद्राय च नमः सर्वाय वदवदये च नमो नीलग्रीवाय च जितिकण्ठाय च नमः कपर्दिने च युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय शतधन्वने च नमो गिरिधराय च ज्येष्ठाय च नमो मीरुष्टमाय च कुमते च नमो रश्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्गीयते च नमो वृद्धाय च समृद्धे च नमोग्राय च प्रथमाय च नमः सदिताधिराय च नमः शीघ्राय च शिभ्याय च नमो ज्येष्ठोद्याय च वन्याय च नमो नादेयाय च द्वित्याय च नमो देव्याय ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय परजाय च नमो मध्याय च अपगर्भाय च नमो धन्याय च बुद्ध्याय च नमः नमोऽन्याय च प्रतिदर्गाय च नमो जाम्याय च धन्याय च नमः श्लोक्याय च वन्याय च नमः उत्पजाय च कल्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमो श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुकेणाय च युरधाय च नमः सूराय च वेदिने च नमो बिम्बिने च
नागवचिने च नमो पद्मिने च वरुधिने च नमः श्रुताय नमो नमः सिद्धिविनायक नमो नमः यष्टविनायक नमो नमः मंगलमूर्ति मोरया प्रणम्य शिरसा देवां गौरीपुत्रम विनायक भक्तावासं स्मरे नित्यमायुकामर्थसेतरे प्रथम नवकरः तूर्णरसा एकदन्तौ द्वितीयक द्वितीयमग्रनाति गाथां गजवकरकतूर्णक नीलम्बोलारं मञ्जमं च षष्ठमविकटमेव च सप्तमं विघ्नराजं च धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकमेकादशं गणपतिं द्वादशं तु गजानना द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं च पठेन्नर न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं परम् विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनां पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गते बीजोपित गणपति स्तोत्रं षड्भिर्मासं फलं लभे संवत्सरेण सिद्धिया लभते नात्र संशयायस्तेभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखितमाय समर्पये तस्य विद्यापाले सर्वगाने तस्य प्रसादता ॐ गणपतये नमो नमः सिद्धिविनायक नमो नमः यष्टविनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया माताजी ऊपर विजय करता जवानो माताजी ऊपर जय भगवती देवी नमो वरदे जय पाप विनाशिनी बहुफल दे जय शुंभन शुंभक कालधरे प्रणमामि तुदे दिनरार्ति हरे जय चंद्र दिवाकर नेत्रधरे जय पावक भूषित वक्त्रधरे जय दुख दरिद्र विनाश करे जय पुत्र कला माहि कृपा माहि मम ज्ञाता हर हर गंगे माँ